श्री दुर्गा पूजा समारोह समिति आप सभी श्रद्धालुओं का हार्दिक स्वागत एवं अभिनंदन करती है। मेले में आए हुए सभी श्रद्धालुओं से निवेदन है कि कृपया अपने ही कतार में चलें। लागल चंदौली के मेला भीड़ तमाम लागल बा। मेले में जितने साइकिल वाले भाई हैं कृपया पैदल चलने वालों के लिए रास्ता छोड़ दें। लागल चहनिया के मेला भीड़ तमाम लागल बा। लागल रमौली के मेला भीड़ तमाम लागल बा। हो की जाम लागल बा। धीरे चला हवा गड़िया ए राजा जाम लागल बा। धीरे चलावा गड़िया ए राजा जाम लागल बा। मेले में आए हुए सभी माताओं से निवेदन है कि कृपया अपने बच्चों का हाथ पकड़कर चलें। धन्यवाद। सहजल दर बाहर बाटे थानापुर बाजार में। सहजल दर बाहर बाटे थानापुर बाजार में। चाट छोला खाइल जाई कहमालपुर बाजार में। सकली हमें राजा जी माई के धाम लागल बा। ओ की धाम लागल बा। धीरे चला हवा गड़िया ए राजा जाम लागल बा। धीरे चलावा गड़िया ए राजा जाम लागल बा। मेले में जितने आए हुए बंधु हैं कृपया अपने पर्स मोबाइल अपने सामान की सुरक्षा स्वयं करें। इसमें दुर्गा पूजा समिति की कोई जिम्मेदारी नहीं होगी। धन्यवाद। शहीद गांव पंडाल में राजा जी राखल बा मूर्तिया। शहीद गांव पंडाल में राजा जी राखल बा मूर्तिया। बहरी निक लागे रजऊ माई के सुरतिया। जानू दीपक सोनू रिंकू के परगोराम लागल बा। परगराम लागल बा। धीरे चला हवा गड़िया ए राजा जाम लागल बा। धीरे चलावा गड़िया ए राजा जाम लागल बा।